का ले बड़ू हो उतर तनी उतर ले ले बने देख ले बबुआ जी का बटे सब तो मैं बेचिए के आगल बड़ू का होने से सब बेचे आ टमाटर गई कैसे किलो बा टमाटर है गरीब महंगा बटुए 60 रुपया किलो बटुए मुरैया कैसे देबू मुरैया अब तो 15 रुपया के आधा किलो बटे 30 रुपया किलो छोड़ बटे जाए तो कोबी दे दो एगो हमरा के कोबिया 25 रुपया के बटुए काहे से बे इहे नु दिक्कत ना कइलू बाजार अथी में हो गइल बाटे बढ़ गइल बटुए ले ला बबुआ एगो बाटे ले ली तो मैं बेच के आई के छोटुआ हमनी के घर गलिए देने लेके आइलू तो बबुआ से बेचते नु आई ना सब लोग ताजा लेकिन बटुए बचका बनावेला के बढ़िया बबुआ दे दे अपना मम्मी के पास कैसा लौका लेके आइल बड़ू अरे लौका बढ़िया बटे तो टमाटर ले लो ना छोड़ जाए तो हमरा कोबी दे दो 25 रुपया लागी 25 रुपया ले